এই শথু এক ঘটনা মনকর কথা শুনহক। তহনি যখন এই শব্দটা শুনবহক তার পরে ছবিটাকে খলবহক। ছবি নম্বর 1। ভগবান সব অবদিনকে সৃষ্টি কেরহেন, কিন্তু সে মনে শেখর অবাধ্য হেলথি। তখন সে ইসরায়েল জাত মনকে শেখর পরিচয় জানা খাতির আর সেকে সেবা করে খাতির চির করে খাতির কের রেহেন। কিন্তু কখনো কখনো ইসরায়েল জাত মনে ভগবানকর বিরুদ্ধে কাম করত হয়। সেইলে ভগবান সেমনকে অনেক খাতির যুদ্ধ আর আকাল পেঠালেই রহে। সেমনকর ভিতরে একটা ঘরে অবদিন খাইকর জিনিস খজলে মেয়াব দেশে ভাইকে যাইকর খাতির প্রস্তুত হলক। তাহা করা যাইকে সে মনে 10 বছর রহলায়। ঘরে বাপটা মর গেলেন আর 2টা ছুয়া মেয়াব দেশে 2টা বেটি ছুয়াকে বিহা করলথিন। তার পরে সেই 2টা ছুয়াও মর গেল। সেই দেশে মায়েটা 2 জন বেটি ছুয়াকে লেইকে রই গেল। ছবি নম্বর 2। ই খেবের সেই মাইকর নাম রেহেই নওমি আর মেয়ার দেশে সে মনকর 2টা বেটি ছোয়াকর নাম রেহেন রুত আর অর্পা। নওমি ইসরায়েল দেশে ঘুরকে আওলে খজলক। রুত আর অর্পা শেখর সঙ্গে রওনা দেলক। কিন্তু নওমি সে মনকে कहलेन हमर आदकर छुआ मने तहनी घरे घूर के जा। तहनी काले हमर संगे आवा था। हमर आर कोनो छुआ नेखाय जे मन के बिहा करले पारबहन। भगवान का सब किछु मने हवैला हमर विरुद्धे काम करथे। अर्पा नवमी के चुम्बा केर के शेखर बाप कर घरे घूर के गलक। किंतु रूत नवमी के नी छोड़ले। से कहले तोके छोड़ के जाइले हमके जोर ना कर। तोय जहाँ जाबे तहाँ कारा हमहु जाब। तोर जात आर हमर जात, तोर भगवान आर हमर भगवान हुई। शैले नवमी कर साथे रूत इस्राएल देशे बेतलेहम गाँवे चल गलक। छवि नंबर 3। नवमी आर रूत खूब गरीब रहाय। रूत नवमी के कहले हमके फसल कर खेते गिरल शस्य मने उठाई के आने हुकुम दे। रूत एकटा जमीने गलक। तहाँ करा अबदिन मने फसल काटत रहाय। से जमीकर मालिक कर नाम रहे बयस। से এই বিদেশি বেটি ছোয়া সম্বন্ধে शेखर अबदिन मन ठीना कहलेन। से मने कहलथी इ बेटी ছোয়া नवमी संगे मेयाब देशले आलक है। तखन बयस प्रश्न करके जानेले पारले जे এই रूत कर सास नवमी कर संगे बहुत विश्वास रहे। बयस देखले जे रूत खूब परिश्रमी बेटी ছোয়া। शैले से रूत के कहले जेते खान पर्यंत हमर अबदिन मने फसल काटे शेष नी केर হয় तते खान तय सेमन का संगे रहबन और शेखर अबदिन मन के कई देबन जेन से रूथे खातिर जमीने शस्य गिराय राखे। से राति रूत नवमी के अस्कर दया करे कथा कहले। तखन नवमी कहले भगवान से के आशीर्वाद करी। से किंतु हमनी कर एक जन महिमान। छवि नंबर 4। इस्राएल देशे नियम रहे जे यदि कोनो अबदिन मरले ताहले शेखर महिमान मनेई सेई बेटी छुआटाके बिहा करले पारतलथि। एक दिन रूत के नवमी
कहले তোর একটা স্বামী কর দরকার যাতে তোর নিজে ঘর হবে। বোস হামনিক মেহমান হেকে আইজ রাতি ঘড়ি সে শস্য মাড়ে ঘরে রিহি তয় হাত মুখ ধইকে ভালো লুগা পিঁধকে তাহা করা যা কাহা করা সে সুতি লক্ষ্য রাখবি আর সেকর সুতে পরেও কর গড় কর ধাইরে সুত যায় হিয়া। রোদ ঠিক সেই রকম করলক। যখন বোস উঠলক আর রোদকে উকর গড় বটে দেখলে তখন সে বুঝিলে পারলে যে সেকে বিহা করলে খোঁজইলা। তখন সেকে कहले রুদ তয় যা যা कहबे हमें তাই করব, কারণ সব জানাইলা যে তয় একজন ভালো বেটি ছোঁয়া দেখিস। ছবি নম্বর 5। বয়স বেথলেহমকর ফটকর কাছে 10 জন বুড়াকে বলালেন। অন্য একজন মেহমান রুদকে বিহা করলে পারতলেই, কিন্তু সে মনে সব कहलती যে বস ই বিহাটা করতেই চুক্তিপত্র কর চিহ্না রকম বস সেই মহিমানটাকে শেখর জুতা দিলেই ইটা রেহে ইসরায়েল কর রীতিনীতি। দেখার পরে বস রুদকে বিহা করলেই সেমনকর একজন ছোয়া হেলের নাম দেলথিক ওবেদ। বেটি ছোয়া মনে নওমিকে कहलथिक ধন্য সদাপ্রভু, তোর যত্ন লেবে খাতির ভগবান তোকে একটা নাতি দিলু। তোর ছোঁয়া তোকে ভালো বাসৌলা। 7টা ছোঁয়ালে তোর ঠিনা সে বহুত ভালো। বন্ধু মনে যখন রুদ ভগবান আর শেখর অবদিন মনকে ভালোবাসেন না আর সেবা করলেন, সে বহুত আনন্দ পালক। এই অবধেই ইসরায়েলকর খুব বড় রাজা দাউদকর ঠাকুর দাদা রেহে। ছবি নম্বর 6। রুতের বহুত পরে শেখে সেবা করে খাতির ভগবান আর একজন বেটি ছোঁয়াকে ঠিন করলেন। শেখর নাম রেহে মরিয়ম। সে রুতকর বংশধর রেহে। মরিয়ম কুমারী রেহে, কিন্তু জোসেফ নামে একজনকর সঙ্গে বিহাকর খাতির শেখর কথাবার্তা হেवत রেহে। কিন্তু সেমনকর বিহাক আগেই এক ভগবানকর কথা বহা মরিয়ম ঠিনা আলে আর कहले না ডেরাও মরিয়ম, তয় ভগবানকর দয়া পালিসে তোর একটা ছোঁয়া জন্মাবে আর উকর নাম রাখবিহি যিশু। সে সর্বশক্তিমান হবি। दूतराके कहले हमें प्रभुक दासी, तय जे तेरी कहलिस সেই রকম हमर प्रति হোক। তখন পবিত্র আত্মা মরিয়মকর উপরে আলে আর তখন সে পোঁতি হেলক আর একটা বেটা ছোঁয়া জন্মালক। এরকম ভাবে মরিয়ম ভগবানকর ছোঁয়া আর যিশুকর মাই হেলে। ছবি নম্বর 7। ইসরায়েল দেশে বহুত দিন আগে হান্না নামে একটা বেটি ছোঁয়া রেহে। শেখর দুলহা সেকে খুব ভালো বাসত রেহে, কিন্তু সে শেখর কোনো ছোঁয়া পুতা পেটে রাখেলে নি পার রেহে। সেইলে খুব দুঃখ লাগলেই প্রত্যেক বছর শিলহ নামে জাগানে ভগবানকর ঘরে সে মনে যাতলায়। সে মনে বিভিন্ন ধরনকর উপহার আর উৎসর্গ লইকে যাতলায়। হান্না একবার ভগবান ঘরে যাইকে প্রার্থনা করলক, হে ভগবান, যদি তুই হামকে স্মরণ কেরকে হামকে একটা বেটা ছোঁয়া দেবিস, তাহলে সেকে সারা জীবন কর খাতির তোর খাতির উৎসর্গ করবেই। এই প্রার্থনা করার সময় উকর ঠোঁট লড়ত রেহেই, কিন্তু কোনো শব্দ নিয়ে হই। ভগবানকর ঘরের প্রধান ধর্মযাজক এলি সেকে দেখলেই আর ভাবলেই যে সে মাত্রলোক হে, কিন্তু ভগবান শেখর প্রার্থনা শুনলেই আর কিছুদিন এক পরে হান্নাকর একটা বেটা ছোঁয়া হলেই শেখর নাম সমুয়েল রাখলেই। ছবি নম্বর 8।
সুমিয়েল ছট অবস্থায় হান্না সেকে ভগবানকে দিলে। হান্না শিলা হতে এলিওকর সঙ্গে রেহে খাতির দিলে। এলি কা রকম ভাবে ভগবানকে সেবা করে লাগেলা সেটা সমুয়েলকে শিখালেই। এলিকর নিজে দুইটা ছোঁয়া রহতিক, যদিও সে মনে যাজক রহায় কিন্তু সে মনে খারাপ অবদিন রহায়। সেইলে ভগবান যাজক মন কর ভিতর দেইকে অবদিন মন কর সঙ্গে কথা বতিয়াক বন্ধ করে দিলেন। একদিন রাতে সমুয়েল ভগবানকর ঘরে সুতল রেহে। হঠাৎ ভগবান সেকর নাম ধেরকে বলালেই। সমুয়েল এলি কর ঠিনা দৌড়কে গেলে আর कहले তয় হামকে বলালিস এই যে হামে। কিন্তু এলি कहले হামে তোকে নি বলা হিও, তয় যা শুইতে হবে। এরকম 3 বার হলেই তখন এলি বুঝেলে পারলেই যে ঠিক ভগবান সমুয়েলকে বলাইলা। তখন সে সমুয়েলকে উপদেশ দিলেই যে তয় উত্তর দেবি, প্রভু তয় কা দাস সমুয়েল। ভগবান এইরকম ভাবে সমুয়েলকর সঙ্গে বহুত বার কথা বতিয়ালি হ্যাঁ। আর সমুয়েল একটা সবলে বড় যাজক হিসাবে ইসরায়েলকার নেতা হেলক। ছবি নম্বর 9। ভগবান এলিওকর খারাপ ছোঁয়া মনকে শান্তি দিলেন। সে মনে যুদ্ধ নে মর গেলায় আর ইসরায়েল পলিস্টীয় মন কর কাছে হার গেলায়। 20 বছর কর বেশি সময় পলিস্টীয় ইসরায়েলকর উপরে রাজত্ব করে রহায়। তখন সমুয়েল অবদিন মনকে कहलेन যদি তহনি বিধর্মীয় দেবতা মনকে छोड़के ইসরায়েলকর ভগবান ঠিনা ধারা দেহক আর সেকরে সেবা করহক, তাহলে সে তহনিকে পলিস্টীয় মন কর ঠিনা সে উদ্ধার করে পারতন। ইসরায়েল মন সেকর কথা শুনল ঠিক। সে মনে একসঙ্গে এক জায়গানে জড়ো হলয়। তখন সমুয়েল উৎসর্গ করলয় আর ভগবানকর ঠিনা প্রার্থনা করলক। পলিস্টীয় মনে একসঙ্গে মিলিত হইকে ইসরায়েল মনকে আক্রমণ করলথিন। কিন্তু ভগবান এক খুব বড় বজ্রপাত আর পানি দেইকে সে মনকে মোড়ালেন। পলিস্টীয় মনে ডেরাইকে ভাগ গেলায় আর ইসরায়েল মনে সে মনকে হেরুয়া লথিন। ছবি নম্বর 10। প্রকৃতভাবে ভগবানে ইসরায়েলকার রাজা রেহেন আর শেখর পক্ষে সমুয়েল সেমনকে চালালেন। কিন্তু অবদিন মনে রাজা হিসাবে একজন অবদিনকে খোঁজ লেথিক, কারণ অন্য জাত মনকর রাজা রেহেন। সমুয়েল সেটা শুনকে রাজি নি হলেন। কিন্তু ভগবান সেকে कहলেই তোকে যে সে মনে রাজা হিসাবে ত্যাগ করথুকলা সেটা কিন্তু ঠিক নিয়ে হেকেই, কিন্তু হামকে কের হয় সেমনকার কথা শুনন আর সেমনকার খাতির একজন রাজাকর বন্দোবস্ত কে দেহান। শৌল নামক এক জোয়ান অবদিন রেহে। সে দেখতে খুব সুন্দর আর লম্বা রেহে। একদিন শৌল সমুয়েলকর সঙ্গে দেখা করেলে গেলে তখন সমুয়েল সেকে আওত রেহে দেখায় দেখলেই তখন ভগবান সমুয়েলকে कहलेই এহে সেই অবদিন হেকে যে আমার জাতকর উপরে রাজত্ব করি। তখন সমুয়েল একটা বাটি নে তেল লেলাক আর শৌলকর মুড় নে ঢাল দিলেই। শৌল যে রাজা হেলাক এহাটা রেহেই সেই চিহ্না। 40 বছর ধৈর্যকে শৌল রাজত্ব করলক। ছবি নম্বর 11। অমালেকীয় মনে খুব খারাপ জাত রহয়। সে মনে ইসরায়েল মনকে বহুত ক্ষতি কের দিয়ে দেহথিন। সেইলে সমুয়েল শৌল রাজাকে कहले ভগবানকার কথা শুনক। সব অমালেকীয় মনকে মরা হন আর সেমনকার সব জিনিস ধ্বংস কের দহান। ভগবান অমালেকীয় মনকে হেরুয়াইলে সে মনকে সাহায্য কের রেহেন। কিন্তু
से मने भगवान कर अबाध्य हेल्थी भगवान ठीना उत्सर्ग करे खातिर से मने अमालकीय मन कर पशु मन के राखत रहतीन और अमालकीय राजा केउ नी मारलथी। तखन सुमेल शौल के कहले जे तय भगवान कर हुकुम अमान्य कर केरिस सेও किन्तु तोके राजा हिसाबे त्याग केरहो। এই বলকে सुमेल घूर घूर के जाय लागलक किन्तु शौल सुमेल कर लुगा टाइन के धरले और शेखर हाथे भितरे छिड़ गेले। तखन सुमेल कहले भगवान तोर हाथ से इस्राएल देश के छीड़ लेतेও और एकजन भालो दिन कर हाथे देते। बंधु माने शौल भगवान ठीना उत्सर्ग आईन के रहे किन्तु से बाध्य नहीं रहे। सुमेल शेखर जीवने कर प्रत्येकटा दिन भगवान कर बाध्य रहे धर्मीय अनुष्ठान करक बा भगवान कर बाध्य रहे इकर भितरे कोनटा सुंदर। छवि नंबर 12 सुमेल कर मरे बहुत बछर परे कहानी है गई। तखन इस्राएल देशे जीशु कर बयस खूब छोट रहे। मरियम शेखर माय रहे किन्तु भगवान उकर बाप रहे। तखन जीशु कर बयस 12 बछर बयस। तखन से मरियम और जोसेफ कर संगे जेरूशलेमे जाय रहा। भीड़ ने जीशु हेराय गलक और मरियम और जोसेफ से के खोजले लागल थी। 3 दिन परे से मने उके भगवान कर घरे देखले पारल थी। से तखन यहूदी नेता मन कर ठीना भगवान कर सम्बन्धे कथा बतियात रहे। मरियम से के कहले हमनी तोके खोजते खोजते चिंताय गिर जाए रही किन्तु जीशु कहले हमके हमर बाप कर घरे रहे लगी। जखन जीशु सुमेल रकम छोटो छुआ रहे तखन से जानतले जे से भगवान के सेवा करले आए रहे। जीशु दुनिया कर सब अवदिन के आबार भगवान कर ठीना घुराई के आने खातिर आए रहे। तेकर कारण भगवाने हमनी के प्रत्येक झन कर राजा हके और हमनी परिचालक हके। छवि नंबर 13 शौल इस्राएल जात कर प्रथम राजा रहें किन्तु से भगवान कर अबाध्य ही रहे। सेले भगवान से के त्याग कर रहे और कोनो दिनों से के साहाय्य नहीं कर रहे। दाऊद नामक एकजन छुआ रहे शेखर बाप कर भेड़ा मने देखाशोना करतले किन्तु से जीवन तो भगवान कर ऊपर निर्भर करतलक। कोनो विपद के से नी डेरात रहे। एक दिन एकटा सिंह एकटा भेड़ा ले किन्तु दाऊद सिंहटाके मराले और भेड़ाटाके बाँचाले। से खूब सुंदर गायन बाजना करतलक और भगवान कर प्रशंसा करतलक। भगवान जे रकम अबदिन के पोषण ना ठीक से रकम दाऊद रहे अबदिन सेले भगवान शौल कर परे इस्राएल जात कर राजा हवे खातिर दाऊद के ठीक कर रहे। छवि नंबर 14 पलिस्टियमन कर संगे इस्राएल कर बार बार युद्ध हवत रहे। पलिस्टिय कर पक्षे एक खूब बड़ो दत्त वीर रहे और शेकर नाम रहे गोलियात। से इस्राएल के बोलालेन और कहलेन तनिकर भीतर एकजन अबदिन के युद्ध करले हमर ठीना पेठाय दहक। से यदि हमके मारे पारे ताहले हमनी सब तनिकर दास हबन और हमें यदि सेके मराई ताहले तहनी हमर दास हबा। इस्राएल कर सब अबदिन गोलियात के डेरात रहती केउ शेकर संगे युद्ध करले नी खजत रह। तखन छोट छुआ दाऊद कहलेन के এই पलिस्टिय ই तो भगवान के नी जाने जीवन तो भगवान कर सैन्य बाहिनियों के डेरुआ शेकर उचित नी हेके। दाऊद गोलियात के
नी डराले भगवान निश्चय गलियात के मारे खातिर से के साहाय्य करले सेइले दाऊद गुट्टी दे के गलियात कर मुड़े एकटा पाथर छोड़ के मारले गलियात गिर गलक गलियात कर निजे तलवार दे के दाऊद शेकर मुड़ काट के फेंक दिले यह रकम भावे इस्राएल सैन्य पलिस्टीय मन के हेरवालथेन। छवि नंबर 15 दाऊद इस्राएल के बाँचालेन सेइले प्रथम राजा शाऊल आनंद पाए रहे इस्राएल कर अबदिन मने दाऊद के भालो बासत रहती दाऊद एकजन वीर सैनिक कर नेता हेइके उठलक तखन राजा शाऊल दाऊद के हिंसा करे लागले से दाऊद के मराई खोजले एक दिन दाऊद शाऊल शेकर बिना बाजाल सुनात रहे तखन एकटा खराब आत्मा शाऊल कर ऊपरे भर करले राजा कर वर्षा उठाई के दाऊद कर बटे लेबेद के मारले किंतु सेटा दाऊद कर गतरे ना लाग के देवाल ने लागले तेकर परे शाऊल दाऊद के बहुत बार मराई कर चेष्टा करत रहे शाऊल कर छुआ जोनथन और बहुत इस्राएल मने दाऊद के साहाय्य करलथी किंतु तबुओ सेके शाऊल कर हाथ से बाँचा खातिर शेषे भाग के जाक लागले। छवि नंबर 16 प्रांतरे शाऊल और शेकर बाहिनी दाऊद के धरले गेल थी निशुती राति जखन शाऊल और उकर बाहिनी मने सुतल रहे दाऊद और उकर बंधु अभिषय शाऊल कर तांबुक भीतरे ढुकल अभिषय सुतल राजा शाऊल के मराइले खोजले किंतु दाऊद सेके माना करले और कहले यदि केउ भगवान कर ठीन राजा के क्षति करे ताहले भगवान सेकर क्षति करतेन जखन से मने तांबू छोड़ के बाहरे गलाय तखन दाऊद किरेक के सुतल सैन्य मन के जुगवालेन और कहलेन तोहनी कर राजा के सब समय पहरा देहक ले देखक राजाक वर्षा दाऊद राजा शाऊल के कहले जे तेरी आजी हमें तोर जीव कर कोनो क्षति नी करियो भगवान हमर जीवन कर कोनो क्षति नी करी तेकर पर राजा शाऊल दाऊद के मराक चेष्टा बंद करलक। छवि नंबर 17 पलिस्टीय मन आबार इस्राएल कर संगे युद्ध करले आलथिक राजा शाऊल और जोनाथन से युद्धे मरल तखन अबदिन मने दाऊद के इस्राएल कर राजा बनालथिक से जेरूशलेमे शेकर राज प्रासाद बनालक तखन भगवान सिके कहले हमें तो के दुनिया कर सबले बड़ो श्रेष्ठ अबदिन मन रकम करबो तेकर परे भगवान सेके बहुत क्षमता दिले और दाऊद इस्राएल कर शत्रु मन के नष्ट करलेन। छवि नंबर 18 एक दिन राजा दाऊद शेकर प्रासाद कर छादे हिठत रहे से एकटा सुंदरी बेटी छुआ के नहाल देखले दाऊद सेके ग्रहण करले खोजले ई बेटी छुआटा कर नाम रहे बेतशेबा से दाऊद कर सैन्य मन कर भितरे उरियो नामक एकटा सैन्य कर बहरिया रहे इस्राएल कर शत्रु मन कर ठीना युद्ध करे खातिर उरियो बाहरे जाई रहे तखन दाऊद सेनापति कर ठीना एकटा चिठी पेठाले से लिखले सेनापति जेन एखन एकटा व्यवस्था करे जाते उरियो जेन मरे तेकर परे दाऊद बेतशेबा के बिहा करते किंतु दाऊद जा करले शेकर भगवान खुशी नी हेले बेतशेबा कर प्रथम छुआटा मर गेले शेकर दाऊद जे खूब खराब अन्याय काम केर है शेकर खातिर भगवान ठीना क्षमा मांगले। छवि नंबर 19
दाऊद भगवान कर विरुद्धे पाप केर है तबुओ से भगवान के भालोबासतलेई और तेके सेवा करतलेई भगवान कर खातिर से एकटा घर बनाइले खोजल किन्तु भगवान से के कहले तई जे रकम बहुत अबदिन के मराहन सेइले हमार खातिर घर ना बनाइए तोर एकटा बेटा चुआ हतो तेकर नाम हेते सलोमन से हमार खातिर घर बनाई हमें शेखर राजत्व चिरदिन चिरस्थायी करबे दाऊद शेखर मरेक आगे भगवान कर घरे खातिर बहुत किछु प्रस्तुत करके गेलक किन्तु सलोमन से घरटा बनाले खूब सुंदर रहे से घरटा बाना 7 बছর समय लाग रहे शत शत बছর धेर के इस्राएल मने जेरूशलेमे से घरे भगवान कर आराधना करत रहाय से मने कोनो दिन भुलायनी जे दाऊद से मन कर श्रेष्ठ राजा रहें 20 नम्बर छवि दाऊद कर जीवने प्राय 1000 बছর परे तेकर वंश ने जीशु कर जन्म है रहे शेखर माय रहे कुमारी मरियम सर्वशक्तिमान भगवान शेखर बाप रहे जीशु भगवान कर सबले बड़ो दास रहे से अबदिन के भगवान कर सत्य संपर्क सिखात रहें भगवान कर शक्ति ने से अबाक अबाक काम करत रहे शोल दाऊद और हमनी सब भगवान कर विरुद्धे पाप केरी किंतु भगवान कोनो पाप नहीं किर है एक दिन से गाधा कर पीठे चढ़ के जेरूशलेम में ढुकलक अब दिन किरेक के कहे लागल थी दाऊद कर छुआ होसन्ना से है के सबले बड़ो से भगवान कर नामे आलक शेखर नाम धन्य अब दिन मने देखेले पारलथिक जे से दाऊद लेउ बड़ो से ई दुनिया कर सब राजाले बड़ो महान छवि नम्बर 21 दाऊद और सलोमन परे इस्राएल ने अन्यान्य राजा मने राजत्व करत रहाय सेमन कर भीतर एकजन कर नाम रहे ओहाब शेखर एकटा खराब बहरिया बेटी छुआ रहे शेखर नाम एशोबल देवता कर ठुकरान के पूजा करे खातिर से अबदिनटाके बाध्य करले एलिया भगवान कर पक्षे एकजन खूब बड़ो अबदिन रहे से ओहाब कर काछे जाय के कहले जीवन तो भगवान कर नामे हमें कहतियो जे आगामी 3 बছর कर भितरे कोनो पानी नहीं हबे सेले भगवान इस्राएल कर ऊपरे एकटा खूब बड़ो आकाल पेठाले भगवान कर दास एलियो के जतन करले से एलियो के कातरी नामे एकटा सेवक कर ठिना पेठाले जाते से पानी पावी और प्रत्येक दिन चोरे मने शेखर खायकर जिनिस शेखर ठिना आन देवथी छवि नम्बर 22 आकाल कर 3 बছর एलियो राजा ओहाब और शेखर अबदिन मन के कर्मिल पर्वते बलालेन से सेमन के कहलेन यदि भगवान सत्यक भगवान हेके ताहा हले सेके मने करहक अबदिन मने कहलथी देवता कर उत्सर्ग हिसाबे बलि देलक तखन एलियो बल देवता कर धर्मीय कर मन के कहलेन इबार तनिकर बल देवता के बलाहक और हमें हमर भगवान के बलाबी से आगुन देई के उत्तर देवी से प्रकृत भगवान समस्त दिन धेर के धार्मिक मने बल देवता के बलात रहती से मने बल करल चाइरो धाइरे नाचलाय और छोड़ देई के निजे गतर काटलाय किंतु कोनो आगुन नाम के नियालेन सांझी घड़ी एलियो सेवार उत्सर्ग प्रस्तुत करलक से पानी दे के भिंजाई दिले तेकर पर से भगवान कठिना प्रार्थना करलक तखने संगे संगे स्वर्गले आगुन नाम के आले आगुन बल और पानी के पड़ाई
दिली। तखन सब अबदिन किरेक के उठल और कहलती एलियो इकर भगवाने प्रकृत भगवान है गई। छवि नम्बर 23। एलियो से खराब धार्मिक मन के मरालेन। तखन इशबल कर रानी एलियो के मरा हुमकी दिली। डेराई के एलियो देशे शेषे चल गलक। तहाकरा भगवान शेकर संगे कथा बतियालक। तखन एलियो कर डर भाग गई। से अबदिन मन के भगवान कर सेवा करे खातिर शिक्षा देवेले लागलेन। से के साहाय्य करे खातिर से इलिशाई के ठीक कर ले। एक दिन जखन से मने डहर दे के जात रहे तखन एकटा आगुन कर रथ से मन कर भितरे आलेन। भगवान बातास कर बेगे एलियो के स्वर्ग ले गले और इलियास से के आर देखले नी पारले। छवि नम्बर 24। 700 बछर के परे जीशु कर समय एलियो आबार दुनिया ने आलक। एक दिन एक पहाड़ कर ऊपरे जीशु ठीना से देखा कर ले। एलियो इकर बहुत बहुत आगे मसी नामे आरेक जन भाववादी रहे। ओ शेखर संगे देखा दिले। 3 जन अबदिन के खूब सादा परिष्कार लुगा पिंधल अवस्था ने देखलथिन। तखन भगवान से मनकर ठीना जीशुक संपर्के এই कथा बतियाला। एहे के हमर छुआ इकर कथा सुनहक। बंधु मने भगवान और इसराइल कर सबले बड़ो अबदिन मन हमनी के प्रभु जीशु कर बटन देखाए दे। जीशु सब अबदिन के सेवा करे खातिर आए रहे। से हमनी पाप कर बोली रूपे कुरुष ने मरलक है और हमनी कर अनंत काले खातिर आत्मा कर जीवन देवे खातिर आबार मरल से आबार उठलक है। सेले शेखर कथा सुनक और तनिक अनंत काल आत्मिक जीवन लाभ करा।